सो व्हाट्स अप गाइस, किवें सारे करना सारे वधिया हो गए नहीं। सो गाइस अज आप लैके आए हैं बोट का साउंड बार ते ओदा वूफर। सो ओदी आप अनबॉक्सिंग करांगे। बाकी अनबॉक्सिंग आप कर ली है, कैसे ऐसे नहीं हो सकता। क्योंकि वीडियो पहला शूट कर ली, मतलब इन्ना मतलब एक्साइटेड ही ना। अच्छा। सो फटाफट आप वीडियो शूट कर ली, तो वीडियो की इंट्रो बनानी मैं भुल गया है। बाकी तुहाडे सामने पिया एक पूरा अनबॉक्स करता वो अपना जिहड़ा गत्ता लगा हुंदा। बाकी आ साउंड बार की जिहड़ी पैकिंग आती वो पे, स्पीकर भी सैट है। बाकी तुसीं पहले अनबॉक्सिंग वीडियो देख लो तो फिर साउंड क्वालिटी वगैरह सारी चैक कराई हुई है। सो तुसीं एंड तक वीडियो जरूर वेखियो, स्किप ना करियो, वीडियो पूरी वेखियो तो इंजॉय करो। नहीं। सो गाइस अपना बोट का साउंड बार तो बेस ट्यूब होंगी विच, छोटी होगी शायद, वो खोल के पता लगे, क्योंकि मैंने नहीं पता इस बॉक्स की है। मिस्ट्री बॉक्स लगा लो एक जरा। सो आ मॉडल है इसदा, अपना बोट के स्पीकर्स आ वो सब दिता है 2.5 सी साउंड बार स्पीकर सिस्टम। सो अनबॉक्स करते हैं इनू तो फिर देखते हैं की निकलता, मतलब किन्ना का वधिया साउंड बार है। क्वालिटी भी तुहानू चेक करावांगे। सो पहला अनबॉक्सिंग कर लिए जी। अच्छा। सो गाइस थोड़ा जिहा अनबॉक्स किया तो ये एक और बॉक्स है, तुहानू नज़र आ रहा होगा। सो अनबॉक्स करते हैं, देखते हैं। फिर क्या साउंड बार आ गया, प्रॉपर टी वी वास्ते यूज़ होंगे बेसिकली। बाकी साढ़े वर्गे आप गाने सुनते रहने हैं, ब्लूटूथ कनैक्ट करके फ़ोन का तो गाना भी सुन सकते हैं। ये बाद चो अनपैकिंग करते हैं, फिर ना हो देख लिए की है। सो उपरले बॉक्स से कला साउंड बार ही हम लगता थले पे है सारा समान। तो देखते हैं मैंने एक्चुअली एक बॉक्स आ जाता, बॉक्स के बेस ट्यूब पे सब ऊपर जड़ा होंगे एक हिसाब से। बॉक्स जो अंदरला जो तुम दिखाने पे उदा है। सो गाइस अपनी बेस ट्यूब है, बेस ट्यूब लगा लो, सब ऊपर लगा लो कुछ भी। सो पहले इन्हों अनरैपिंग करते हैं। मैंने एक्सपैक्ट नहीं किया है, उससे ज़्यादा कुछ वधिया लग रहा है। बाकी साउंड तो ही है, साउंड वधिया होनी चाहिए। इस टाइप का लैमीनेशन नवी नवी है, बाद चलावे कि नवी का चाह होंगे ना। तो पिछों बस एक नॉर्मल जी वायर है, मतलब अपना साउंड बना कनैक्ट हो जाएगी बस इन्ना का। बाकी साइड तो ऊपर बस एक साइड तो ही है, एक इधरों जरा बेस आती है। तो आ एक फिर अपना थोड़ा बहुत जो रिमोट वगैरह टी वी के हमने साउंड बार का इसका रिमोट आ जाएगा बोर्ड का। फिर 1 ईयर वारंटी है ये। कुछ मैनुअल यूजर जोड़ा होंगे वो वेखा। तो कनैक्ट करने वास्ते ये ऑक्स टाइप ही है, वो बाद तो देखते हैं। ये शायद फिटिंग करने वास्ते है, अभी कोई बुक टाइप जी है, आई डोंट नो व्हाट। पेज वगैरह तो नाल 2 सैल लगे वो देखने की जरूरत नहीं। साउंड बार की बारी इनू अनपैकिंग करांगे। सब कुछ इदा का है, पूरा मतलब स्पीकर है जिदा साउंड बार बेसिकली मतलब हर कोई साउंड बार इदा ही है।
ਮਤਲਬ ਪ੍ਰੋਪਰ ਪੂਰੀ ਸਾਊਂਡਿੰਗ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇੱਥੋਂ ਲੈ ਕੇ ਐਂਡ ਤੱਕ ਸਪੀਕਰ ਹੀ ਹੁੰਦਾ। ਸੋ ਆ ਬੋਟ ਦੀ ਇੱਥੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬ੍ਰਾਂਡਿੰਗ ਦਿਖ ਜਾਏਗੀ। ਬਾਕੀ ਇਹ ਗਲੋਸ ਬਲੈਕ ਕਲਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਤੇ ਆ ਵਾਇਰ ਆ ਗਈ ਇਹਦੀ ਪਿੱਛੇ ਆਪਣੇ ਆਪ ਕਨੈਕਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਸੋ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਕਨੈਕਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਮਤਲਬ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਊਂਡ ਕੁਆਲਿਟੀ ਚੈੱਕ ਕਰਾਉਣਾ ਕਿੱਦਾਂ ਦੀ ਹੋਵੇ। ਇੰਨਾ ਵਧੀਆ ਗਲੋਸ ਕਲਰ ਆਉਣਾ, ਮਨ ਨਹੀਂ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਇਹਦੀ ਆਪਾਂ ਉਹ ਕਰੀਏ ਲੈਮੀਨੇਸ਼ਨ ਦੀ। ਸੋਚਦੇ ਕਿ ਇੱਦਾਂ ਲਗਾ ਦਿੱਤੀ ਇਹ ਉਤਾਰ ਦੀ ਜਾਏ, ਉਤਾਰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਸੋ ਸ਼ਾਈਨ ਦੇਖੋ ਬਿਲਕੁਲ ਗਲੋਸ ਬਲੈਕ ਦੇ ਕੁਆਲਿਟੀ ਹੈ। ਸੋ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੂੰ ਕਨੈਕਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਫੋਨ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਕੁਆਲਿਟੀ ਚੈੱਕ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੀ। ਸੋ ਗਾਈਜ਼ ਪੂਰੀ ਸੈਟਿੰਗ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਆਪਣੇ ਸਾਊਂਡ ਬਾਰ ਦੀ ਤੇ ਵੂਫਰ ਦੀ। ਸੋ ਕਨੈਕਟ ਵੀ ਕਰ ਲਿਆ ਆਪਾਂ ਫੋਨ ਦੇ ਨਾਲ ਤੇ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਾਂ ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਾਵਾਂਗੇ। ਸੋ ਪਹਿਲਾਂ ਦੇਖ ਲਓ ਕਿ ਇੱਦਾਂ ਆਪਾਂ ਸੈਟਿੰਗ ਕੀਤੀ ਹੈ। ਕੁਛ ਸਾਊਂਡ ਬਾਰ ਉੱਪਰ ਰੱਖਤਾ ਹੈ ਤੇ ਬੇਸ ਟਿਊਬ ਆਪਾਂ ਥੱਲੇ ਰੱਖਤੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਯਾਰ ਬੇਸ ਟਿਊਬ ਉੱਪਰ ਰੱਖਣ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਭਰਿਆ ਪਿਆ। ਕੀ ਦਿਖਾਵਾਂ, ਬਾਕੀ ਇਹ ਕਚਰਾ ਵਗੈਰਾ ਸਾਰੇ ਉਹਦੇ ਸਮਾਨ ਆ ਪਿਆ। ਆ ਫੋਨ ਆਪਾਂ ਕਨੈਕਟ ਕਰ ਲਿਆ। ਸੋ ਆਪਣੇ ਭਰਾ ਦਾ ਹੀ ਗਾਣਾ ਲਾਵਾਂਗੇ ਆਪਾਂ, ਆਵਾਜ਼ ਸੁਣੋ ਤੁਸੀਂ। ਮੁੰਡਿਆਂ ਦੇ ਹੋਏ ਬੁਰੇ ਹਾਲ ਨੀ, ਤੂੰ ਕਰਦੀ ਕਮਾਲ ਨੀ ਹੈ, ਕਰਦੀ ਕਮਾਲ ਨੀ। ਚੰਨ ਚਾਨਣੀ ਜਰੰਦੇ ਦੋਵੇਂ ਨਾਲ ਨੀ, ਮੈਂ ਰਵਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਨੀ, ਉਹ ਰਵਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਨੀ। ਮੇਰੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਉੱਠਦੇ ਖਿਆਲ ਨੀ ਕਿ ਰਵਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਨੀ, ਮੈਂ ਰਵਾਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਨੀ। ਕਾਲਾ ਜਾਦੂ ਸੁਰਮੇ ਚ ਰੱਖਦੀ ਏ, ਨਕਲੀ ਜੀ ਗੱਲ ਮੈਨੂੰ ਦੱਸਦੀ ਏ, ਇੱਥੇ ਭਾਵੇਂ ਜਾਲੇ। ਸੋ ਘਰ ਦਾ ਕੁਆਲਿਟੀ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਦੇ ਲੱਗੀ ਹੋਏਗੀ। ਬਾਕੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਬਾਏ ਕਰਨਾ ਹੈ ਬੋਟ ਦਾ ਸਪੀਕਰ ਮਤਲਬ ਸਾਊਂਡ ਬਾਰ ਤੇ ਆਪਣੀ ਵੂਫਰ, ਸੋ ਲਿੰਕ ਤੁਹਾਨੂੰ ਡਿਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ 'ਚ ਮਿਲ ਜਾਏਗਾ। ਬਾਕੀ ਜੇ ਯਾਦ ਰਿਹਾ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਪਾਵਾਂਗੇ। ਵੈਸੇ ਐਡੀਟਿੰਗ ਵੇਲੇ ਕਦੀ ਕਦੀ ਯਾਦ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦਾ ਕਿਉਂਕਿ ਵੀਡੀਓ ਆਪਾਂ ਬੜੀ ਛੇਤੀ ਸ਼ੂਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਛੇਤੀ ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਬੜੀ ਪਹਿਲਾਂ ਸ਼ੂਟ ਕਰ ਲੈਂਦੇ ਅਤੇ ਐਡੀਟਿੰਗ ਬੜੀ ਦੇਰ ਬਾਅਦ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਬਾਕੀ ਹੋਕਾ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੋਏਗੀ, ਅਨਬੋਕਸਿੰਗ ਜਿਹੜੀ ਕੀਤੀ ਹੈ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੋਏਗੀ ਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਸ਼ੇਅਰ ਕਰੋ। ਬਾਕੀ ਆਪਾਂ ਮਿਲਦੇ ਹਾਂ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ। ਟਿਲ ਦੈਨ ਬਾਏ ਬਾਏ, ਟੇਕ ਕੇਅਰ, ਹੈਵ ਅ ਨਾਈਸ ਡੇ, ਬਾਏ। ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰ ਲਓ, ਲਾਲ ਕਲਰ ਦਾ ਬਟਨ ਹੈ, ਬਾਏ।